केंद्र सरकार कति ले बिहाव करे बर लड़की मन के उम्र के सीमा ल बढ़ाए जाए के फैसला म सीएम भूपेश बघेल केंद्र सरकार ल दिस नसीहत। कहिस, अन्य लोगन ऊपर भी देना चाही ध्यान। फैसला के पहिली सामाजिक लोगन से लेना चाही सलाह मशवरा। स्कूल म पढ़ाई ल बंद करके आंदोलन म बइठे सहायक शिक्षक मन करिन भूख हड़ताल। वेतन विसंगति दूर करे के शिक्षक मन करत हे मांग। फेडरेशन के नेता मन भूख हड़ताल म बइठे सदस्य मन के तिलक लगा के करिन उत्साहवर्धन। खेल मैदान म सीएमओ द्वारा षड्यंत्र कर बनाए कॉम्प्लेक्स ल हटाए के मांग ल लेके भटगांव के स्कूली छात्र मन रायगढ़ ले रायपुर मुख्य मार्ग करिन बंद। नगर के व्यापारी संघ के घलो छात्र मन ल मिलिस समर्थन। बस्तर संभाग म पुलिस विभाग के 237 प्रधान आरक्षक मन ल एएसआई के पद म मिलिस पदोन्नति। बस्तर पुलिस महानिरीक्षक के कार्यालय ले पदोन्नति आदेश होइस जारी। अब प्रदेश के सरकारी स्कूल म पढ़इया बड़े कक्षा के छात्र मन ल मिलही सस्ता म गणवेश। अगला सत्र ले 9वीं से 12वीं तक के छात्र मन ल 10 रुपया म स्कूल के ड्रेस उपलब्ध कराही सरकार। खैरागढ़ के प्रवास म पहुंचे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल अचानक पहुंचिस जालबांधा धान खरीदी केंद्र। धान खरीदी के लिहिस जायजा, किसान मन संग करिस चर्चा। 16 अउ 17 दिसंबर के सरकारी बैंक मन म स्ट्राइक। 9 लाख बैंक कर्मचारी करही हड़ताल। 4000 ले भी ज्यादा ब्रांच म कार्यरत अधिकारी कर्मचारी हड़ताल म होही शामिल। चेक क्लियरेंस, फंड ट्रांसफर होही प्रभावित। राजधानी म फिलहाल सिटी बस के संचालन शुरू होए के नइ दिखत हे कोनो आसार। लॉकडाउन के समय ले बंद सिटी बस के संचालन शुरू करे बर कई बार भेजे जा चुके हे नोटिस, फेर ऑपरेटर नइ देखावत हे रुचि। अउ बिरगांव नगर म वार्ड क्रमांक 28 के एक ही मकान म 240 फर्जी मतदाता मन के नाम होए के शिकायत मुख्य निर्वाचन आयुक्त संग करे के बावजूद अब तक चुनाव आयोग नइ करे हे कोनो कार्रवाई। विरोध म भाजपा बिरगांव चुनाव संचालक अउ प्रभारी मन के नेतृत्व म करिस मौन धरना प्रदर्शन।